पवन भैया लाइव आकर और अपने गाने के बारे में बताए हैं कि भैया आखिर गाना क्यों नहीं। नमस्कार प्रणाम। तो का हाल बा सब के सबके बतला दी कि एगो बहुत बड़ा खुशखबरी रहुआ सब ला लेके आ गए बन। जी हाँ, खुशखबरी बतावे से पहले रहुआ सबसे एगो छोटा सा रिक्वेस्ट बा कि हमारा वीडियो पे होके तब वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। आगे रहुआ सबके बतला दी भैया कि एगो है हमारे सार हवन जेकर नाम है घिरौआ, समझनी। इनका कहे के मतलब बा कि पवन सिंह हमरा से माफी मांगला हन एग्रीमेंट के मामला में। और वो सबके बतला दी कि जौने बेटा के कहा नाम बा तो पवन भैया इनकर जीजा हवन, समझनी। तो जीजा के नाते बोल भी सकता रहन, ऐसा बात नहीं खे। काहे कि इनकर दीदिया जौन की बाड़ी नू पवन भैया के बहुत खुश रखली, समझनी। ओकरा बाद रउआ सबके बतला दी कि वही का चलते पवन भैया इनका से माफी के कहीं नाम ले हन। ऐसा सार तो पवन भैया रखले बाड़न। आगे रउआ सबके खुशखबरी बतला दी भैया कि पवन भैया लाइव आकर और अपने गाने के बारे में बताए हैं कि भैया आखिर गाना क्यों नहीं आ रहा है, गाने में लेट क्यों हुआ है। रउआ सबके बतला दी कि पवन भैया बतलनी है लाइव में कि कोनो टेक्निकल इशू का वजह से गाना ना आइल। लेकिन खुशखबरी बा भैया रउआ सब ला कि आज ना तो कल टीजर आई और कल गाना जरूर आई। रउआ सबके बतला दी कि पवन भैया खुद लाइव आकर बतलनी है और उनका टीम के तो बात छोड़ी भैया, उनका टीम कोनो ऐसा अपडेट ना देवता लोग कि रउआ सबके पास पहुँचावल जाए। खुद पवन भैया लाइव आकर ये बात बतलनी है। तो रउआ सबके अपडेट कैसा लागल और गाना के कितना इंतजार है कमेंट करके जरूर बताएं। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।